नमः शिवाय, हरि ओम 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 नमः शिवाय। बोलिए शंकर भगवान की जय। रावण कैलाश पर्वत चल दिस। जय हो भोले बाबा। वाह। बम बम भोले। आहा। दंडवत प्रणाम करिस गा। अरे ददा रे। डंडा सरन गिर गे रावण। अच्छा। अउ डंडा सरन गिरिस रावण। हाँ। भोले बाबा के आंखी खुलिस। कइसे ददा? देखिस कि रावण डंडा सरन गिर गे। अरे रे रे रे। ओतका दिन ले हाँ। रावण गिरत नइ रिहिस हे। हाँ। हमी मन उठा देवत रिहिस हे। ये ददा। रावण पहिली जाए त प्रणाम कइसे करे जानथस? कइसे करे? ओसने प्रणाम नइ करे वो। अच्छा। आज करत तसने। अरे। जातिस वो हा। आओ। अउ कैलाश पर्वत ला ददा। खकोल के उठा दे का जाए। बम बम भोले। या। वाह। वाह। अच्छा। झूलना झुलाए असन करे। अच्छा। अउ पार्वती, पार्वती अउ शंकर बइठे। ऊपर में। हाँ। ददा। भगवान शंकर ह ऊपर। हाँ, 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 हाँ। पार्वती कथे, "आई, आई, आई।" आई, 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 उलझ ने वो का दे। भगवान शंकर कथे, "आई, आई मत कर, तोर आई आ जाही।" आ जाही, खपला जाही। त ये का होत हे महाराज? का होत हे? काय कथे जानथस? काय करथे? चेला आहे। आहे, चेला आहे। त यहाँ कइसन चेला हे महाराज? यहाँ का हे वो? काय कथे, रावण हे चेला। चेला। वो हे बड़ा अलबेला। अलबेला। सुने पार्वती। वो आया है अकेला। अकेला। अच्छा। हम लोग को प्रणाम कर रहे हैं। वाह। त कथे, इसने पाँव परई म आगी लग जाए। आगी लग जाए दई। ये का पाँव परई हे? हाँ, का पाँव परई हे? रावण ल पूछिस, रावण ते काय करथस? का करथस? त किहिस, हाँ जी। तुम लोग समझते नहीं। अच्छा। हाँ। मैं अपने गुरु जी और गुरुवाइन दाई को हाँ। प्रणाम कर रहा हूँ। त ये कोई प्रणाम करे के ढंग हे जी? ढंग हे यार। हाँ जी। भाई, ओकर गोड़ में, हाँ। ओकर गोड़ में तोर मुड़ी ल मढ़ाते। मढ़ाते। हैं? त गा। त नहीं त गुरु अउ गुरुवाइन दाई ल ही मुड़ी मढ़ा लेबे। वाह। ले। त कथे, अरे बेवकूफ लोग, तुम लोग समझते नहीं। कइसे? अरे मैं अगर झुकूंगा, झुकूंगा। तो चरणों में झुकूंगा ना। हाँ। हैं? हाँ जी। अब गुरु जी अउ गुरुवाइन दाई मैं उठा लिया हूँ। उठा लिया हूँ। तब उसके चरण तो मेरे मस्तक पे ही तो होगा रे बेवकूफ। बता भला। हाँ जी। मैं दूसरा। और सब जैसे प्रणाम करते वैसा मैं भी प्रणाम करूँ। तब मेरा और तुम में और मेरे में क्या अंतर? क्या अंतर? मैं रावण हूँ ना, नहीं किहिस होही, ले भला। ऐसे ही। हाँ। वो कहा काम उल्टा। अच्छा, अच्छा। सुनेगा? हाँ जी। तब आज वो शंकर जी करा दंडोत प्रणाम करत हे। अरे रे रे। कथे कि रावण, हाँ। कइसे आज बाबू, का बात हे रे? कइसे दादा? आज ओको कन पता नहीं चलिस रे। हाँ। ऐसे कि। अरे रे। त कथे, गुरुजी ते सब कुछ दे हस। अच्छा। लोग लइका, घर द्वार। या। हैं? हाँ। महल वगैरह सब दे हस। दे हस। हैं? तोरे देने। अउ सबे तब। हाँ दादा। अउ का चाहिए था तोला? बता। अब कथे महाराज, एक टिकऊ मांगे बर आहूं दे। एक ठन। हैं? कइसे? त कइसे कथे? का, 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 का? तेरा और मेरा, हरि बोल। और तेरा और मेरा हो जावे लड़ाई। तेरा और मेरा, तेरा और मेरा, तेरा और मेरा, तेरा और मेरा हो जावे लड़ाई। या। तेरा मेरा हो जाए लड़ाई। वाह। हैं? अच्छा। मार दोगे आप मोला। अब हो जाएगा भलाई। भलाई मेरा। या। अच्छा। भगवान शंकर नहीं। हाँ। एक टक रावण ल दे। अरे दादा रे, मिलकी नहीं मारी। करन छाड़ दे दादा। मिलकी नहीं मारी। हाँ, टकटकी आगे कर दे। का कहत रावण? बने कन रे। मैं हा तोर मोर आज दोनों झन के लड़ाई हो जाएगा। हो जाए। पटकी पटका। हो जाए। ऐसे कहा। हाँ। त हमन दोनों झन लड़बो काबर रे? काबर लड़बो रे? तो रहे। जबरन के। हाँ जी। त कथे महाराज, तोर मोर लड़ाई होही ना। होही। तोर करा त्रिशूल हे। हाँ। हैं? हाँ। भंग ले मोर पेट ला मार दे। मार दे। मैं मर जाहूँ। मैं मर जाहूँ। अब ये भवसागर से तर तर जाहूँ। बस ओतके बर आहूँ। ले ओतके बरा। वाह। त कथे रावण, हाँ। मैं तोला मार दंव, दुनिया ल तार दंव। तार दंव। अब मैं पाप ला मुड़ी म बोह लंव रे। बोह लंव। हैं? ये गंगा बहात हे ना बेटा। तब ना। ये सुखा जही तुरंत। दतमई कस नंदिया, ये सुखा हो जाही। नहीं, एक बात ला कथों। हाँ दादा। हाँ। ये सुखा जाही रे। सुखा जाही। कइसे गा? कइसे? एक तो ते ब्राह्मण हस। हाँ। ऊपर से ते मोर चेला हस। चेला हस। त चेला के हत्या। हत्या। ब्राह्मण हत्या। ब्रह्म हत्या। हैं? करम चार दी। मैं, हाँ। तोला मारहूँ। ना। त मैं पाप के भागी हो जाहूँ। हो जाहूँ दादा। मैं तोला नहीं मारंव। करम छाड़ दी। त रावण कथे त मोला कोन मारही? मोर बता। हव गा, ओकरे करे जा। मैं ओकरे करे जाहूँ। हव। पहली तिही बता। तिही बता। अइसे किहिस गा। या। रावण के बात ला सुनिस नहीं। हाँ जी। भगवान शंकर कथे बड़ा अलकरहा पाला पड़ गेंव आज भाई। अउ नहीं त। त। अइसे कहे गा। त। नहीं त। त। सोच ले। सोच ले अब। खुद तो। भगवान शंकर कथे, मैं नहीं सोचहूँ, त इही कुछ सोच लिही। इही कहूँ कैलाश सब में खप नहीं, एक बात ला कथे। एकर का बेला विचार? का एकर विचार ठिकाना नहीं भाई। त तोला मरेच के मन लागत रे। हाँ। वाह। एकरे बर तो आय हंव गा। अब नहीं जियंव गा। फालतू। त एक काम कर बाबू। कइसे? मोर करा एक ठिक धनुष रे। अच्छा, अच्छा। ये धनुष। धनुष। एला कहिथे पिनाक। पिनाक। अब ये पिनाक धनुष हे ना बेटा। हाँ, हाँ। हे ना? या। एला तेहा ले, ले जा। ले जा। त एकर से का होही महाराज? का होही ये धनुष से? चला पहली बात। साधारण धनुष समझथस एला रे? वाह। एकर नाम हे पिनाक। अरे रे रे रे। हे ना? हाँ। मुंह डहर ले नहीं पी सकत त नाक नाक डहर ले पी। हाँ। तेला कहिथे पिनाक। पिनाक। हे ना? हाँ। ये डॉक्टरिन मन जानथे। हाँ। सुने? नहीं खाथे। मुंह तनी नहीं खा पी सके नहीं। त नाक डहर ले। नाक तनी ले। पाइप लगा। पाइप लगा साथ। वो उसने क्या था? खतरा, खतरा हे भाई डॉक्टरिन मन घलो। का गा? वही कथे, कइसे मन नाक में दम रखे, दम करके रखे। रखे हे कथे। हे ना? हाँ, हो। जे नाक में दम करके रखे, तेकर नाम पिनाक। पिनाक। अइसे। वाह, हाँ। त किहिस एक काम कर। अच्छा, हाँ। ये धनुष ला ते ले जा। लेग जा। आ धनुष ला, हाँ, लेगबे नहीं। लेगबे। त एकर से का होही जानथस? का होही? ये धनुष ह टूटही। अच्छा, अच्छा। अउ जेन तोड़ही नहीं। तोड़ही। तिही ये तोर खोपड़ी। खोपड़ी फोड़ही। एक ठन बात जान डरबे। हाँ। जे ये तोड़ही, हाँ। ये तोर खोपड़ी फोड़ही। फोड़ही। अइसे किहिस गा। हाँ। एतका ल सुनिस रावण ह खुश हो गे। खुश, बढ़िया करे दादा, बता देते। वो धनुष के पाँव पर। मैं पाँव परत हों एला। मोर सरिया तीर में राखे रहो। ये मोर मुक्ति दे भैया। हाँ, हाँ, हाँ। आओ। है ना? टूटी पट ले बांटबे करही। आओ। चल। अच्छा, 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 अच्छा। आओ, हाँ। रावण हे तो नहीं, वो धनुष ला धरिस गा। ये दादा। अउ वो धनुष थोड़े मोटे थोड़े रिहिस गा। ता कइसे? एक पृथ्वी के भार गा। अरे दादा रे। एक पृथ्वी के भार। बाप रे गरु। एतका धनुष रिहिस। अच्छा। अउ? मैं ये सोचे वही कहत रहेंव गुरुजी। ये त बड़ गरु लागत। तोला पहिली केहेंव ना। हाँ। ये साधारण नो हे। नो हे रे। ये पिनाक धनुष हे। पिनाक हे, पिनाक। हे? हो। दधीचि ऋषि की हड्डी से बने हुए हैं। बना हे। कम समझथस तें रे? का समझथस? नाक में दम कर दिया। हाव। हाँ दादा। अइसे किहिस गा? अच्छा, अच्छा। अब का करी जानथस? का करी? धरिस ओला। अब मढ़ाबे धरे। अउ एक बात अउ हे। कइसे, कइसे? एला मढ़ाबे। मार अउ दे। जे करे कोई मार गे बेटा। तब? त ये हा उठइया बर तीन पृथ्वी भार होथे। ये दादा, मार गे मतलब? तीन पृथ्वी भार होही। तन उठा नहीं सकत। तेन फेर कोनो उठाना मुश्किल हे। ये। अरे। रावण कथे मैं मढ़ाबे नहीं करंव दादा। हाँ। एला लंका ले मोर मुरसरी अउ लंका लेके लंका में रखहूँ। रखहूँ। अब एकर तोड़इया हा तो ये तो मोर काल हे ना। आबेच करही। कोनो तने घुमत घामत आही। आही। अब खेलत खुलात कोनो, हाँ, ये धनुष ला तोड़ देही। तोड़बे करही। हे नहीं? पट ले। अब फट ले टूटही त एतका आवाज तो करबे करही। बाजबे करही। अउ मैं आके कहूँ, काबर कइसे रे? हाँ। ये धनुष ला काबर तोड़ देस कहिके? हाँ, हाँ। अच्छा, ते मोला रे कहने वाला कोन होथस? ठीक हे। अइसे कहिके दू चार चप्पल मारही। कान मारहूँ। मैं मर जाहूँ। ये दे। अच्छा, ये रावण के सोच। भारी युक्ति सोचे हे जी। हाँ जी। भगवान शंकर कथे, "वाह रे।" अरे अक्कल। भारी दिमाग लगाथस बेटा। भारी पंडित। तोर मृत्यु इतना आसानी से होही रे। अरे रे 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 रे। अच्छा। एला लेग तो पहिली। लेग तो। वो धनुष ला धरिस गा। ओ। एक पृथ्वी भार। अच्छा। रावण के चले ल धरती डोले कका। सोचे। चलत शासन डोलती अवनी, गरजत गर्व स्त्री। बाप रे। अब एक पृथ्वी भार। भाला धरे। अउ धरे हे। ता। अउ रावण चलत हे अइसे। बाप रे। करहा तो डोंगा सन डोली सुई। अउ ये पृथ्वी कइसने हे, तेला बता। बता तो। तोला पूछा नहीं जानो, हमर दादा नहीं बताए भाई। हमर ये गोल हे। गोल हे ना? अच्छा। ये गोल हे। अरे। हैं? हाँ जी। एक बिट्टी बात आप मोला सुरता हे। कति, कति, एक झन आदमी हे। हाँ। कहाथे पृथ्वी गोल हे। गोल हे। एक झन कथे चेपटी हे। चेपटी हे। एक झन कथे चेपटा हे, एक झन कथे गोल हे। गोल हे। सुने? हाँ। अउ दूनों में लड़ई होवत हे। होवत हे। त तीसरा आदमी ओती ले अइसे। अइसे। काबर लड़ई होत हो? कइसे? अच्छा, ये बताते हैं। हाँ। ये धरती हा गोल हे, धुन चेपटा हे? चेपटा हे। तब आदमी का कथे जानथस? का कथे? यहाँ रहने वालों को पूछो, हम तो यहाँ के रहने वाले नहीं हैं। करम चार दादा। अरे, हाँ, हाँ जी। अइसे तो हे। त ये धरती गोल हे गा। हाँ। अउ गोल के भीतरी में रेंगाथे। या दे। तब एती ओती होही कि नहीं होही? होना चाहिए जी, होना चाहिए। खलबिल, खलबिल, खलबिल। ओ। कतको ऋषि मुनि मन ह तपस्या करत हे। ओ मन उलन गे। उलन गे। समुद्र मन खलबल। खलबल, खलबल। दादा। यहाँ तक के ब्रह्मलोक तक वो हल। ये दादा रे। अब ब्रह्मलोक के हालिस नहीं। हाँ। वो कमल के डंडी में बइठे। हाँ। वो लिदर दिस। लिदर नचे जी हाली त। हाँ। वो लिदर गे। भड़ाक ले गिर गे। हाँ। भड़ाक ले गिर गे। का होत हे कि खाल्हे तले से किस करम छाड़ दिस रे। यो हाँ, हाँ। ये तो हमरे घर के लइका। ये हमरे नाती टूरा हुड़ हुड़ काला धरे, धनुष ल धरे। हाँ। अब ये धनुष के देवो ये, ये भोला भंडारी, देख ले ओकरो काम ला। एकर काम ला देख ले। देख ले, ये का रूप उठांग जेला नहीं देना चाहिए, तेला देवो। तेला दे देथे। अब ओकर करा चल दिस। ब्रह्मा जी। मैं हा तोर मारे परेशान हूँ भगवान। आओ। हाँ जी। मैं तोर मारे हलाकान हूँ। हलाकान। का हलाकान हे जी? का? वो धनुष ला काबर दे होबे? काबर दे होबे भैया? जान सुन। अरे देथा ते दादा सोच समझ के देख। देख कर भाई। हाँ। आवाजी में भगवान शंकर बड़ा विचित्र हे। कैसे? वो पुनघा देथे। हाँ जी। नहीं का? हाँ। एक झन आदमी हे, भारी गरीबी रहे गा। अच्छा, अच्छा, अच्छा। तब कथे, एक झन ले जाके पूछिस, हाँ। अच्छा ये बता जी, सबसे जल्दी प्रसन्न होने वाला कौन देवता हे? कौन देवता हे? हो। पैसा कौड़ी मत लागे, सस्ता देवता। काबर गरीब आदमी मोर कर खर्चा पानी करे के जगह नहीं हे। नहीं हे। अउ जल्दी मान जाए सस्ता में। ऐसे ही। हो। त कथे वो तो इतना सस्ता हे रे बाबू। अरे। ओकर बर कुछु नहीं लागे। 1 रुपया घलो नहीं लागे? 1 रुपया भी नहीं लागे। वो बता दादा, ओसरे करा जाहूँ। ऐसे अब बने करता था। त कथे भगवान शंकर। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर मंदिर में जा। हाँ। हैं? हाँ। तोर मन लागथे, हाँ। त ओम नमः शिवाय के जाप कर लेबे। कर लेबे। अउ तोर मन नहीं लागे त गाले ल बजा देबे अइसे। गाले ला? हाँ। अच्छा। या, हाँ जी, अपने गाल ला? हाँ, अपने गाल ऐसे, ऐसे, ऐसे बजा देबे। अच्छा, अच्छा, अच्छा। वो समझ जाथे। या, ये। हाँ होगा। अब पैसा लागे न कौड़ी। कौड़ी। अब वाजिब में देख लेते हैं। कैसे? भगवान विष्णु मनाहूँ कबे नहीं तो कबे पीताम्बरी चाहिए। पीताम्बरी। हैं? हाँ। आ ओला भोग लगाहूँ कबे तो खीर पूड़ी चाहिए। खीर पूड़ी, तो पैसा लागी कि नहीं लागी? नहीं, हाँ, बिल्कुल लागी। फोकट में थोड़ी। गणेश जी मनाहूँ कबे, हाँ। तो ओकर बर लड्डू। लड्डू, मोदक। हाँ। हाँ जी। भगवान शंकर ये कैसे देव हरे? हाँ। तोर मन लागे तो पांच बाल्टी रुको दे। रुको दे। अब मन नहीं लागत हे नहीं, हाँ। तो एक लोटा रुको दे। रुको दे। अउ अभी एक झन महाराज जी कथे नहीं। हाँ। तो प्रदीप मिश्रा कथे का? प्रदीप कथे, कथे, हैं? कथे, हाँ। एक लोटा जल और सभी समस्या का हल। आओ, बने कथे। हाँ। ये कहा नहीं भाई? कथे, कथे, कथे। त एक मिला मोर हे। हाँ, दादा। त तरिया के पानी ला ते रुकोबे, त तरिया कही का मोला पैसा देगी। नहीं लागे जी, ओकर हा गोठियाथे। नहाबे तब नहीं मांगे तब होती, कोई त कथे बाबू रे, हाँ। एक काम कर, ओकर से सस्ता देवता नहीं। देवता है नहीं। आओ। जल्दी से गवा। ये दे। अउ जाके अपन गाले ल बजावत हे। अरे रे रे। अब मन लागी तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अच्छा, अच्छा। अब वो भोला भंडारी ना प्रकट हो गए। ये देता। प्रकट हो गए। झम ले। झम ले। हाँ। हाँ। हाँ जी। जो मांगना है बेटा मांगो। मांग ले। लेकिन कम मत मांगना। वाह। अच्छा। कम मत मांगना, जो मांगना तो मांगो, लेकिन कम मत मांगो। अच्छा, कस के मांग ले। कस के मांग ले। हाँ। अउ खड़ा हो गया। है दे। वो आदमी वाला भगवान शंकर ला देखिस नहीं। हाँ। वो ऐसे। या। ए आदमी ल देखथंव मैं। या। कम झन मांगबे कथे। कथे। हैं? हाँ। अब एकरे हालत ल देखथंव तो मोरे ले ज्यादा हालत खराब हे। एकरे हालत, मैं भला धोती बंगाली पहिरे हों। ये दंगदंग लुगरा खर्री लपेटे। ये का? राख ले, चुप रे। ये का जैसा कि? हैं? हाँ। सांप ह पों पों वो करत हे। वो सांप चल दे दी, मर जाबो भाई। खतरा। अब बिच्छी मन एती अलग लटकत हे। हाँ भाई। जाने? हाँ। अब कथे वो मांगे के हिम्मत तको नहीं करे। नहीं करत हे, काय जैसा कि हे। हाँ। अब कथे कोई मांगी डरहूँ। का? अब गुस्सा के मारे सांप ल फेंक दिही। त गा? तो ही चाब दिही। वो खतरा हो जाही। अइसे कि को परेशानी में पड़े रहे बेचारा। या। अरे मांगो बेटा। मांग तो। तब वो कथे मैं का मांगू दादा? तोरे मन के। मैं तोर हालत ला देखथों। हाँ भाई। है? हाँ। त तोर मन लागथे त तिही दे। तिही दे दे दादा, कहे कम भर मत। हाँ। अब वो एती अगल बगल ला देखिस गा। देखिस। अगल बगल ला देखिस नहीं। हाँ। त कोई भक्त हा दू मुठा चाउर ला चढ़ाए रहा। चढ़ाए रहा। अच्छा, अच्छा। त एक मुठा धरिस। धरिस। कथे बाबू एला ले चल झोंक। हाँ। एला धर। ये ले। अब ओला अइसे के ठेस, अइसे हाँ। धरिस गा, हाँ। अपन गमछा में। ये दे। एक मुठा अइसे। हाँ। धरिस। अच्छा, अच्छा। सुने गा? हाँ। त देख महाराज, कम मत होय। कम मत होय भाई। अरे कम नहीं होय ना। अच्छा। हाँ। अंतर ध्यान होगे गा। हाँ। अब एक पसर अइसे धरे, धरे। एक मुठा दिस, एक पसर धरिस। धरिस। अब ओला अपन गमछा में गठियाइस गा। गठियाइस। अइसे गठियाइस, धरिस। हाँ। फेर अइसे पलटी, फेर एक वाह। ठोमा आगे चल। अरे, अरे। आवाज बस अइसे पलटा जाय। वाह। वो आदमी कथे मोर हाथ में ये तो राइस मिल होगे। राइस मिल फैक्ट्री होगे भाई। दादा। उतना दूर, उतना दूर। ओ। एक मोटरी होगे गा। बाप रे। एक मोटरी होगे। हाँ जी। ने? हाँ। ओला ले दे करके ठेस। गठियाइस। घर चल दिस वो। हाँ। मुड़ी में रखे। रखे। हैं? आओ, अपन माइलोगिन ले चले। ओ! ए, जल्दी आ, जल्दी आ। जल्दी आ, जल्दी आ। आओ, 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 आओ। चाउर के लिए हमन 2-3 दिन होगे तरसत रहेन। हाँ भाई। अब चाउर के कोई कमी नहीं अब है। चाउर के काबर? काबर? अब तो पूरा राइस मिल आगे हमर घर। फैक्ट्री हमर ले चाहिए सही। समझे गा? हाँ दादा। कथे, ये मुड़ी मढ़ाओ ना ते चाउर हे। हाँ। जल्दी रांध। जल्दी। अइसे कि ओला उतारिस गा। उतारी धर, झोंक। धर अइसे कि के, हाँ। भुइयां मढ़ाइस हे, एक ठीक मोटरी फेर मुड़ी माड़ गे। वाह। फेर उतारिस, फेर माड़ गे, कम झन होगे रिहिस वो। ये दादा। फेर उतारिस, फेर माढ़े। फेर उतारिस, फेर माढ़े। आदमी कथे, मैं कइसे मर जाहूं, कइसे मर जाहूं वो, हला कड़काल करहा होगे। एक काम कर, काय? कइसे? काय? खटिया ला। खटिया ल बिछा। कइसे करबे? हाँ। सुतहूं किहिस। हाँ। खड़े हों तो मुड़ी माढ़े। माढ़े। अउ सुतहूं तो पाटी माढ़े। पाटी माड़ जही एक बेर। चल हटाओ। अइसे कि के? हाँ। किहिस खटिया लइस, सुत गे का पाटी माढ़े। अच्छा। अब ओला कथे जल्दी रांध। जल्दी रांध। अइसे। रांधिस बिचारी गा। ये दे। रांधिस। अब भात चुर गे कि नहीं? खुद हाँ। हाँ। उतारिस चूल्हा ले। उतारिस, उतारिस। फेर एक ठीक बांगा माढ़े छे। फेर उतारे हे, फेर माड़ गे। फेर ओला उतारत, फेर माड़ गे। फेर माड़ गे। ये का तमाशा लड़ रहे हैं? 15 ठन, हाँ भाई। ये कम, त मैं के रे कम जानू कि कइसे तू बाढ़ा। ओकर सेती बाढ़त वो, हटाओ। त कथे, ते भूख लागत, जल्दी खवाओ भाई। निकाल भाई, एक थारी। लकर धकर पहिली ले। हाँ। उतारी रही, तीर लइस। निकल। अब कथे, हाँ। ले मुंह उला। उला। अइसे सुते मुंह उलाए। हाँ। काबर उठूं अइसे का फेर मुड़ी माड़ जाय। माड़ जाय ना, तेकर पास सुते सुते खाय। हाँ। अते वही रो। अइसे मुंह में लेगिस गा एक कौरा। हाँ। वो पेट में गिस, हाँ। वो मढ़ाए च नहीं एक कौरा, फेर आप माड़ मुंह में आगे। वो घुटकाए नहीं फेर आगे। घुटकाए नहीं फेर आगे। इहाँ वो ठेसा गे। दादा। बाकी का प्राण निकल गे। निकलना थे जी। सांसे रुक अब प्राण निकल गे। हाँ। रोहा रही पर गे। ये दे। देखो, देखो हो गे। देगी। कइसे हो गे? ओ। का बताओ दादा हो? कइसे? ये का लारी तमाशा हो गे। का? सब ला हाल बताइस गा। ये दे। कथे एक काम करो जी, लेगो एला। लेगिस ओला। जल्दी लेगो, बेरा बाचे हे। तब कहा, राम नाम सत्य है, हाँ। राम नाम सत्य है। सत्य है। एक दू झन काटे में जात रहे, ते मन काय कथे, जात का, का? खाए पिए मस्त है। मस्त है। खाए पिए मस्त है। अइसे कहा। अच्छा, अच्छा। जा, खाते खाते अब जाके भैया, हाँ। शमशान घाट में गिस गा, जी। गड्ढा ल कोड़िस। कोदिन। अउ गड्ढा ल कोड़िस नहीं। हाँ। अउ जल्दी डारो जी। जल्दी उतारो एला, बेरा चैली ले लाश ला उतारत हे। उतारत। सुने गा? हाँ। चैली में लाश ला उतारिस। उतारी। चैली में टिकलास हुआ मार। मार। करम सार जी दादा, यहाँ का है? कठियारा मन गिस ते मन कथे, कइसे होत हे कथे। ये का होगे अरे जी? दूसरा गड्ढा खानो यार। हाँ, फेर दूसरा गड्ढा खानिस। हाँ। फेर चैली उतारिस। उतारिस। फेर एक टिकलास आग माड़ गे। या। कठियारा मन कथे, एकर संग में हमरो मन के काठी पड़ गे। हमरो मन के पड़ जाई भैया, एला गड्ढा खोड़ो किस, एला चैली सुद्धा डारो। डारो इकट्ठा हटाओ। हाँ त जी। के एक मतलब हे का हे? कि भगवान शंकर ऊटपुटांग हाँ, देथे। देने वाला हे। हाँ, अवघड़ दानी। अवघड़ दानी। हाँ, दादा। ब्रह्मा जी कथे, "ते का दे देस ते हा?" ता जी। त किहिस हे धनुष मांगिस, मैं दे दे। दे परेंव। त कथे, "ये लंका के जात ले नहीं, ये धरती नहीं बाचे।" नहीं बाचे, बोजा जही। बोजा जही, भसक जही। होगा। त कइसे करन? ता। अब एक उपाय तिही बता। तिही बता। भगवान शंकर हे तो ना गणेश जी ल बलाइन गा। बलाइस। गणेश ल कथे, "ए गणेश। आ तो बाबू। आ तो बेटा। बाबू। का हे?" अच्छा। त वो रावण धनुष लेगत ना लेगत बेटा। तेला एक काम कर, अभी जनकपुर तीर में पहुंचे हे। कोन हो? हाँ, हाँ। हैं? हाँ। एक काम करबे, उही जगह मढ़ा दे, कुछ ऐसे ऐसे युक्ति बना देबे, वो लेगे मत सके, उकर उतार जाए। हाँ दादा। नहीं गा? हाँ। अब काय कहाथे जानथस? का? बाजी में गणेश जी के ओकरे सेती तो होथे। अरे रे रे।